और लइयो ऐसा ना कि जीवन भर सुना तरह पुरान ना होला ना हो माई बहन हमने के गावत पूजा करे जाला लो हां निमिया के डाढ़ मैया लावे लिए सनावा के वो कहे लगे पुरान भइल दोसर गावल लो उ जो में सुना जाला तबे नए लागेला ओइसने एगो कवि पचरा लिखल धन हो माई तनिमिया हो हराम माई के तनिमिया हो धरवा माई के निमिया तू बनवा हो कि निमिया धरवा निमिया हो धरवा माई के निमिया तू बनवा हो कि निमिया धरवा ओ यदि के सोजा दरबारवा हो कि निमिया पढ़ा लिखल परिवार का दिमाग बहुत तेज होला तेज दिमाग के बानी लोग अब हमारा बुझाइल हो का कि हमारा मनोज भाई के दुगोला काहे भइल बा काहे क्यों ओ बगे बुझाइल हो काहे जी काहे यहाँ लोग सोचले हो खो हां श्राद्ध कर्म में ब्राह्मण के खियावल गइल हो हां दान दियाइल हो दियाला दियाला तरवा सभी सोचले बानी कि बाबा जी के दान देला से तनको को मानहरू लोगन के दान कैसे आदर ई दिमाग बहुत तेज लगोले बारवा सब हमरा ओ बुझाइल हो कि दानो दिया तो जगह पर दिया अब जेकर पेट भरल बकरा के दिए का करबो आन्हर लंगड़ सर्वदा दान करे योग्य होला हमेशा जाई सब दिमाग के धन्यवाद करते हैं रवा सब जी गुरुआ जी को बोला देनी सब माई के नैहर कहाँ हो ससुरा कहाँ हो कभी अपन मत दल बड़े हम पढ़ के नहीं गए कोनो किताब कि निमिया ससुरवा माई के अरे निमिया नैहरवा कि निमिया दरवा तनिमिया ससुरवा माई के निमिया नैहरवा हो कि निमिया दरवा निमिया ससुरवा माई के निमिया नैहरवा हो कि निमिया दरवा करलू भक्त लोग विचारवा हो कि निमिया दरवा अंतिम पद गीत के हवे कि माई के पांच रंगले अरे और बिंदी लाचरवा हे कि निमिया दरवा कमाई के पांच रंगले और बिंदी लाचरवा हो कि निमिया दरवा रोको बजरंग बली के खाली जयकारी बोलो प्रेम से बोली बजरंग बली की जय कहत चल चल मंजेश बाबू तने आई है सिकोरा से चल के आइल बनी भोला दानी बनौल रही अब बढ़ जाए न बढ़ जाए पैसा पहले 500 देने बढ़ जाए
परसों आए रहो फिर आज आइल बने ये काम बस हथिया लोग बुला बुला के जाने की 2-4 हजार काटल जाओ ना ना डेली डेली नहीं देवे के कबो कबो 500 रुपए फिर पुरस्कार दिल बने हार्दिक प्रणाम करते बरखा से बहुत घाटा लाग गई जमापुर के दल आवेल और मनोज बाबा का परिवार राजेंद्र बाबू के धन के रक्षक अभिषेक सिंह सालू बाबू सभे आवेल के बरखा से डिस्टर्ब हो गए लोग इन्नर भगवान तो बरखा होइले हमार 2-4 हजार ले गई अब हरि जी का नाम जब काहे कोनी हो बाकी हंसे वाली कुछ ना कोनी है का ना एगो दोनों आके सूरदासी रहन गांव जवर के हमने के नियम जानते बनी भुइया पतल चला के खियाल जाता पहले अब न कुर्सी चलता पहले भुइया बहराई लोटा में पानी लेके बुढ़ौल हो जाई सब हर आंगे गांव भर घूम गई सूरदास जी अब सिटी आवत रहे एक आदमी के मनोज भैया मुखिया जी फिर 1000 रुपए दिल बनी बार बार प्रणाम करते जा भोला दानिया जीवन पद प्रतिष्ठा बना अब सूरदास जी एक आदमी के सिटी आवत रहे हो महेंद्र बाबा बड़ी धनिक आदमी के जलसा हो खाना बोरियार बनल हुई हमहू खाए चलता नहीं बाकी हम जानब कैसे कैसे कि पतल चल गइल बाबे पूरी चल गइल बा एगो संगतिया रहे कल के चलो ना चला बैठ जे हम तारा समन में बैठम हमहू खाए एक बेर खोखम न तो जने है कि पतल चल गइल बा दोबारा खोखम तो जने है कि पूरी चल गइल 3 बेर खोखम तो जने है कि सब्जियो चल गइल बा सूरदास कहले ठीक बा चबक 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 जाके बैठ गइल पात में पतल चलल तो खोखले बा आ गइल बा अच्छा पतल चल बैठ चल गइल पूरी चल गइल तो 2 बेर खोखता पूरी चल गइल बा मुलायम बा 3 बेर खोखला सब्जियों चल गई अरे आ गइल हो टोले कहले कि मसालेदार तेज बा अब इंतजार करते हैं और कुछ चली ना तो 4 बेर खोखी तो खाए के बा और वो बेचारा 4 बेर खोखे के चहलस मुखिया जी तले ओकरा सुरहुरी चढ़ गई अब सूरदास जान ले कि भगोदड़ हो गेल का अपन पतल छोड़ के लोग के पतल कोई जन के पतल मिला करत बना के रहले हमने गांव के बगल अपना पर मत बुझियो तो हरि जी का नाम जप काहे को नहीं है मनुष्य बनल बड़ो कबो अपना के दुखित मत बुझियो कि हम गरीब घरे जन्म ले लेबे ना आप जिस पोजीशन में हैं इस पोजीशन में रहने के लिए लोग सपना देखते हैं तड़पते हैं ज्यादा दूर नहीं जा झारखंड चल जा मर्द के छोड़ दे एक औरत एक साड़ी साया ब्लाउज कुछ नहीं है गरीबी से एक साड़ी लपेट के अब वही से दे हम तुम का मुखिया जी हम देखले बानी झारखंड जंगल में लकड़ी चुन के ले जाला लोग आ लकड़ी बेचाई तो भोजन चलेला हमने के तो बहुत निमन बाबा एक से एक गरीबी तनी हनुमान जी के ऐसा ना कोने के तुम कर बेरिया जे ठीक है तो भगवान तर के हाथ गोड़ निमन दिल वाले समय से वंश बरखा हो गल शादी ब्याह के बाद तारा से भगवान केहू नहीं तो गायत्री बाबा कहल रहन कि हरि गुण गाय के जीवन बनाल रे पगला हरि गुण गाय के जीवन बनाल रे पगला तू नाम जब बता रहो मडरी बाड़ा की पापी बाड़ो कि पुण्यात्मा बता रहा भीतर ई ना देखे ना उजातो पर ना देखिए गणिका के रहली शरीर के व्यापार करत रहली उनका के तार दहले अजामिल के तार दहले अपना बाबूजी के मुंह में आगी देवे के मौका ना मिलल वनवास में रहले 14 दिन लाश के बसियावल गेल दशरथ जी के जेकर लइका भगवान राम बड़े आ 14 दिन लाश बसियावल गेल कैसे 2 गो लइका वन में आ 2 गो लइका ममहर में तो जहाज तो रहे ना कि फ्लाइट से जाइलू तीव्रगामी तेज चले वाला रथ में जाए तब वो 7 दिन जाए में आ 7 दिन लौटे में 14 दिन लाश बसियावल रहे भगवान राम अपना बाबूजी के मुंह में आगी ना धले मालिक बाकी भक्ति देख लेते एगो नीच जाति के चिड़ई गिद्धराज जटायु गोदी में लेके अपना बाबूजी के दर्जा धले गोस्वामी जी लिखले बने कि गिद्ध देह तजी धरे हरि रूपा 4 पाए के जटायु जी हो गई ओइसन ओइसन लोग के तार दहले
समरी के माई कह के आरक्षणा कहली माई कह के आरक्षण दे के ऊंचा क देले झूठ बैर खा के बैकुंठ दे देले ऐसनो के उतारन हार हो लेकिन हृदय से जप बतो बड़ी का अजामिल की धार समरी का कोई नहीं सी बड़ी का अजामिल की धार समरी का कोई नहीं सी मेवा मलाई खा के बोरी आके खाई के जीवन बना ले रे पगला बोरी आके खाई के जीवन बना ले रे पगला सरेंडर बोले के पड़ी इतना को मैले बड़ा है कह के हे प्रभु जी और कृपा बताई है तना हमारा धन संपत्ति मिलल बा पद प्रतिष्ठा मिलल बा ना तो एक ही बात का लड़का 3 गो 4 गो एक ही स्कूल में पढ़ावत रहे बाबूजी बराबर मानता रहे काहे के इंजीनियर बनी के डॉक्टर बनी के घरे रह जाई तो डॉक्टर इंजीनियर बन गई बड़ा तो जने की हरि कृपा तरफ बा तो सरेंडर बोला द्रौपदी जले घमंड में रहली कि 5-5 पति लोबा दुशासन के छतिया फाड़ दी है भीम गंड उधारी अर्जुन हमें जगह टनकार से लोग कापे लगेला हमार सरी घिचा जाई घमंड में बाड़ी 5 पति जब मुड़ी नीचे कहले जना समाज में दादा भीष्म कृपाचार्य सुथामा कर्ण विकर्ण जैसे महारथी बैठे हुए थे अब वो समाज में खानदान के बहु बेटी के नंगा कोई जात रहे सबका के चिल्लाइली केहू ना बोलल जे बोलल दुर्योधन दांत के भगा देहलस कर्ण का लइका विकर्ण बोल रहे गलती होता कहले कि बाहर हो जा अंधों का समाज है ये हमें अंधे का पुत्र अंधा बोली थी तो हमें दिखाई नहीं देता है खींचो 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 विदुर जी कहले कि आगे में हाथ मत डाल दुर्योधन जड़ जेबे कहले कि चुप रहो छत्री सन का फैसला दासी के बेटा ना करेला शांति से बैठो तो बहरी हो जा धर्मराज के अवतार विदुर जी शांति से बैठ गए आचरण धैले बड़ी द्रौपदी तले भगवान नाइन जब सरेंडर बोल दल के हे कन्हैया ओई बता तारा बहन के इज्जत माची ना ई तारा बहन के इज्जत जाई हमारे में कोनो पूंजी पगहबा ना बड़ाई शिकायत तहार होई सारी बीच नारी है कि नारी बीच सारी है चिन्हाते ना रहे 10,000 हाथी के बल्ले के दुशासन थाक के बैठ गइले सारी के ढेर दरबार में लाग गए द्रौपदी का सुन के तेरी बड़ी को न कोई नी दे द्रौपदी के सुन के तेरी तनको न कहनी देरी सरेंडर बोली तब नु आए बरा हमनी के रह मर्द नचनिया के घर का हो का नचनिया वाला ना हो जाए तो नचनिया वाला ना हो तो ऐसे डिस्टर्ब पड़ जुदा हो गेल बड़ी तरह से हम भजन गाता है तरह नचनिया लोग लोग कहता हमनी के लोग दोष देता कि बाउर गाता रे सब तनियाड़ हो बरछा होला तिलक होला मटकोर होला बियाह होला तब न सुहागरत होला कि बरछा के दिन सुहागरत दिन धराया के दिन ना करबो गाओ दगा ना बीच में ना बोला जाला डिस्टर्ब होला समय से आज नया पर स्कॉर्पियो की नाता फॉर्च्यूनर की नाता मुखिया जी तो हमने घमंड बात बन लिखवाता नहीं जा ढाल तलवार बना के जो जीता वही सिकंदर लिखाता नु ट्रक निकला था का लिखवाता का छत्री ट्रांसपोर्ट तिवारी रथ यादव कंपनी कबले गले घमंड बाकी हमार हो आज यहाँ 2 बेर एक्सीडेंट करता नु पेंटिंग चेंज करके लिखवाई तल जय मां काली थावे वाली शंकर तेरा सहारा बड़की डमरू बनवा पहले ना पहले तो हमारे हंस द्रौपदी का सुन के तेरी तनी को न कोई नी देरी चीरवा बढ़ाई के जीवन बना ले पगला चीरवा बढ़ाई के जीवन बना ले अंतिम पद गीत के हम कमरोज भाई तार सेवा शुरू हो आदमी तो आदमी धन जिला छपरा हो जहाँ एगो जानवर हाथी बोलौलस जब ग्राह पानी में बुड़ावे लागल परिवार के लोग भी साथ छोड़ के चल गइल हथिया के पहले घमंड रहे कि धरी है गुड़वा एगो दूसर का धो दे परान बहरी बिक दी है बाकी जब घींचे लागल कमजोर पड़े लगल हाथी जनलस की अब जान बाची ना सुन उठाए कहलस कि हे नारायण जी अब रौरे सहारा बाओ बनाई बत को बे दादा जाके ग्राह के बोध को के नारायण जी गजराज के उबार धले आजो सोनपुर मेला लागल ओ जगह
जल में पुकारे हाथी जाके बन गईनी साथी जल में पुकारे हाथी जाके बन गईनी साथी सोनपुर में जाई के जीवन बनाने रे पगला सोनपुर में जाके मनोज भाई आनंद हमारा सब हरि गुण गा